देवी सर्वभूतेषु या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। रानी जेबा महारानी जेबा कबो कर पूत भिखारी न होई ज्योति स्वरूप के आस बजे के ओकरायन नायन यारी न होई मंगल के उर्बा विश्वास कि देवी के दास के हारी न होई माई के बा ममता जहवा तहवा के बुद्धि दुखारी न होई। नमस्कार प्रणाम आप सब लोगन के। हम भोजपुरी लोक गायक अखिलेश कुमार विश्वकर्मा आप लोगन के बीच में आज एक विषय लेके आइल बानी। एक लाइव सेशन में एक इतना सुंदर पुस्तक जेकर नाम बा आखर आखर गीत। वो पुस्तक के लिए वो पुस्तक के गीत लेके आइल बानी जेकर रचनाकार बड़े आदरणीय श्री जयशंकर प्रसाद द्विवेदी गुरु जी। और आज के सेशन में सिर्फ और सिर्फ यही पुस्तक के बात होखी। यही पुस्तक के कुछ गीत जौन हमरा समझ में आवता गीत ओके आप लोगन के बीच में प्रस्तुत करब। और यही पुस्तक में लगभग 73 गीत या 78 गीत बा और जौना में से 20 गीत हमरे ख्याल से आज के डेट में यूट्यूब पे आप लोग खोजब तो मिली। और वही में से कुछ गीत हम भी गौले बानी। अब फिर से आज इस सेशन में आखर आखर गीत यह पुस्तक के कुछ गीत आप लोगन के बीच में लेके आयल बानी। और सबसे पहले प्रणाम बा आदरणीय श्री जयशंकर प्रसाद द्विवेदी गुरु जी के। और ओकरा बाद बहुत बहुत सादर प्रणाम बा आदरणीय श्री विमलेंदु भूषण गुरु जी के, जेकरा माध्यम से जेकरा आशीर्वाद से आज यह पेज पे लाइव आयल बानी। और लगभग ये पेज पे बहुत लोग जुड़ गए बा। अरविंद श्रीवास्तव आदरणीय के सादर चरण स्पर्श बा। और धर्मराज राणा जी आदरणीय जयशंकर प्रसाद गुरु जी जुड़ गए बड़े, सबके सादर चरण स्पर्श बा। रितेश वाजपेयी जी भी स्वागत बा और बहुत बहुत प्रणाम आप सब लोगन के। और रजनी रंजन आदरणीय गुरु माँ के भी सादर चरण स्पर्श बा। आप सब लोगन के प्रणाम बा। और आई ये पुस्तक के एगो देवी गीत लेके आप लोगन के बीच में आवता नहीं। और बहुत सुंदर गीत आदरणीय श्री गुरु जी लिखले बड़े। गैया के गोबारा से और गैया के गोबारा से गैया के गोबारा से अंगना लिपैबो हो माई तोहरे यवनवा किए हो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठैबो हो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठैबो हो माई तोहरे यवनवा। गैया के गोबारा से गैया के गोबारा से अंगना लिपैबो हो माई तोहरे यवनवा किए हो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठैबो हो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठैबो हो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठैबो हो माई तोहरे यवनवा। अड़ौल के
चढ़ाइब अक्षत या पान फूल तोहके चढ़ाइब मिटते विपतिया माई मिटते विपतिया माई मिटते विपतिया माई चुनरी चढ़वाइब एहो माई तोहरे यवनवा एहो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठाइब एहो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठाइब एहो माई तोहरे यवनवा गैया के गोबारा से अंगना लिपवाइब एहो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठाइब एहो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठाइब एहो माई तोहरे यवनवा हर नवरात माई करबे पूजनिया हर नवरात्रि माई करबे पूजनिया सुनब सुनाइब सबे तहरी कहानिया सुनब सुनाइब सब तहरी कहानिया और नव के नवा रे नव के नवो दिन नव के नवो दिन नव के नवो दिन नव के नवो दिन पाठ करवाइब एहो माई तोहरे यवनवा एहो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठाइब एहो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठाइब एहो माई तोहरे यवनवा गैया के गोबरा से अंगना लिपवाइब एहो माई तोहरे यवनवा एहो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठाइब एहो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठाइब एहो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठाइब एहो माई तोहरे यवनवा चौका पूरी चौकी बाई ठाइब एहो माई तोहरे यवनवा एहो माई तोहरे यवनवा एहो माई तोहरे यवनवा। बहुत बहुत प्रणाम बा आप सब लोगन के। और एगो बात और बता दही कि जौन आखर आखर गीत पुस्तक बा ई जौन आखर आखर गीत पुस्तक बा आप लोगन के अमेज़ोन पे भी उपलब्ध बा, आप लोग ले सकतनी। और सादर प्रणाम बा अरविंद श्रीवास्तव गुरुजी, रजनी रंजन आदरणीय गुरु माँ के प्रणाम बा, और अखिलेश्वर मिश्रा आदरणीय गुरुजी के प्रणाम। आप सब लोगन के सादर चरण स्पर्श बा। जितना भी गुरुजन बारे, जितना भी हमसे बड़ लोग बाड़े, आदरणीय पंकज पांडे भैया, बहुत सुंदर भाई, बहुत बहुत प्रणाम बा भैया। और सादर चरण स्पर्श बा। आप लोगन के ही आशीर्वाद से कुछ गाई ले बजाई ले। आदरणीय बड़े भैया पंकज भैया, बहुत सुंदर आप सिंगर भी बाड़े और बहुत अच्छा आप लोग गायकी बजायकी भी करेला। और इधर बगल में आज नाल पे हमरे साथ संगत कर रहा बाड़े बीएचयू के बहुत ही सुंदर आप क्लासिकल कलाकार हैं आदरणीय बड़े भैया दिव्यांश जी। आप सभी लोगों को भैया की तरफ से प्रणाम है। और आदरणीय लक्ष्मण भैया के भी प्रणाम बा, आप सब लोगन के प्रणाम बा। जिया हो भाई चपले रहा। आदरणीय बीएम उपाध्याय गुरु जी के भी सादर चरण स्पर्श। और आदरणीय पिंकी पांडे जी, बहुत बहुत प्रणाम, धन्यवाद आप सब लोगन के। और आदरणीय विमलेंदु भूषण पांडे गुरु जी, लिखले वाले आखर आखर पुस्तक के गीत सब बहुत सुंदर बा। पुस्तक के रचना कार्य मानवर जेपी द्विवेदी जी
के सादर स्वागत बा। आदरणीय गुरु जी के सादर प्रणाम बा। आप सब लोगन के बहुत बहुत प्रणाम बा और आशीर्वाद के कामना बा। आई एगो देवी गीत और यही पुस्तक के देवी गीत बा। ऐसे देवी गीत ऐसे सुनाओ तनी कि नवरात्रि के महीना धीरे धीरे नजदीक आवता और एगो देवी गीत हो जाए ओकरा बाद बहुत सा गीत बाड़ी, करीब 73 या 78 गीत बाड़े सन ये पुस्तक में। और हमारा ख्याल से सब गीत गावे लाग बाड़े, सब गीत लोक गीत में बाड़े, लोक विधा से जुड़ल बाड़े। ता आई और देखी आदरणीय सच्चिदानंद जी बड़का भैया के सादर चरण स्पर्श बा। स्वागत बा भैया एह पेज पे और बहुत बहुत आभार बानी आप सब लोगन के जे ये पेज हमरा ये लायक समझले कि ये पेज पे वो भी आखर आखर गीत पुस्तक के लेके आवे खातिर हमरा मतलब बुलावल गईल। और बहुत बहुत स्वागत बा आदरणीय सच्चिदानंद भैया जी के जे कि मॉरिशस से बाड़े, भैया के सादर चरण स्पर्श बा। और गणपति सिंह गीत भैया बहुत बहुत प्रणाम आपके। और सुरेश कुमार भैया बहुत बहुत प्रणाम बा आप सब लोगन के। पंकज भैया के भी सादर प्रणाम, रचनाकार ये सबके प्रिय बानी। ताई एगो गीत आदरणीय जयशंकर प्रसाद गुरु जी के पुस्तक जौन आखर आखर गीत आयल बा, वो पुस्तक के एगो गीत देवी गीत और बा आप लोगन के बीच में प्रस्तुत करत हनी। और देखिए बड़े भैया धर्मेंद्र शर्मा जी सादर प्रणाम बड़का भैया के। और एजे से पाव लगी करतानी भैया आशीष के कामना बा। आदरणीय बड़का भैया के ही आशीर्वाद। और आज नाल पे विराजमान बाड़े, आज लाल पे संगत करत बाड़े आदरणीय दिव्यांश भैया और पंकज पांडे भैया। आप सब लोगन इधर सुनील पांडे भैया भी बैठल बाड़े जो उनकी झाल पे संगत कर रहल बाड़े। ये सब भैया लोगन के ही देन बा, ये भैया लोगन के ही आशीष बा, आशीर्वाद बा कि आज ई बेटा आप लोगन के बीच में आज लाइव सेशन में आयल बा। और आशीष के कामना बा राम प्रकाश तिवारी गुरु जी से, आदरणीय विमलेंदु भूषण पांडे गुरु जी से। ता आई एगो देवी गीत आदरणीय कंचन सिंह जय जय श्री राम बहुत बहुत प्रणाम बा आप सब लोगन के। ता आई एगो गीत देवी गीत और आप लोगन के बीच में, ओकरा बाद फिर कुछ गीत बा और आप लोगन के सुनाए के प्रयास करब। अरे नौ के नौ दिन कर ले बरतिया चले अब तू हो, अरे चले अब तू हो। सबके सहारा माई काट के बिपतिया चले अब तू हो। सबके सहारा के विपतिया चले अब तुम हो। नौ के नौ दिन कर ले बरतिया चले अब तुम हो। नौ के नौ दिन कर ले बरतिया चले अब तुम हो, चले अब तुम हो। सबके सहारा नवरतिया माई जरी दिया ना बतिया, अब की नवरतिया माई जरी दिया ना बतिया। हमारी जिंदगिया माई कितनी ससतिया, हमारी जिंदगिया माई कितनी ससतिया। जागी जागी ताकी ले हम भर रतिया चले अब तू हो। जागी जागी ताकी ले हम भर रतिया चले अब तू हो।
आदरणीय धर्मेंद्र भैया बहुत खूब। माँ भगवती की असीम कृपा विश्वकर्मा बाबू पर बनी रहो, ये प्रार्थना बा। बहुत बहुत प्रणाम बा आदरणीय गुरु जी के, अखिलेश्वर मिश्रा गुरु जी के। और ये देखिए आज के नवयुवक कवि आदरणीय आदर्श कुशवाहा अनुगुंज भैया, सादर प्रणाम बा, चरण स्पर्श बा भैया के। बहुत सुंदर लेखक बाड़े आप, बहुत सुंदर कवि बाड़े और भोजपुरी के उभरता कवि बाड़े। और प्रयास ये बा भैया के कि ए भोजपुरी के अश्लीलता से कोसों दूर हटावल जाओ। और बड़े भैया धर्मेंद्र भैया अनुगुंज भैया के मिल के, जिसमें हम भी साथ में बानी, एगो चैनल बनूले बाड़े लोग, भोजपुरी ही माटी से जुड़ल चैनल लिट्टी चोखा एंटरटेनमेंट। आप लोग यूट्यूब पे सर्च करके सब्सक्राइब भी कर सकतनी। करी तो अच्छा हो कि जिसमें आप लोगन के लोकगीत सुने के जरूर मिली। लोकगीत में चैती भैल, ठुमरी भैल, कहरवा भैल, दादरा, जौन भी आप लोग प्रयास करब, पूर्वी भैल, सब कुछ सुने के मिली। और सादर प्रणाम बा आदरणीय प्रेम नारायण द्विवेदी गुरु जी के, सादर प्रणाम, जय माता दी। और बहुत बहुत प्रणाम बा आप सब लोगन के, जितना लोग ए लाइव सेशन में जुड़ल बा। सुरेश कुमार भैया के भी प्रणाम बा, बहुत बहुत। कौशल भैया आप अपना परिचय देवे भैया। मैं लोक गायक अखिलेश कुमार विश्वकर्मा आप लोगों के बीच में आज ई सारण भोजपुरिया समाज के पेज से लाइव आइल बानी। आए लाइव सेशन में एगो पुस्तक जौन जेकर रचनाकार बड़े आदरणीय जयशंकर प्रसाद द्विवेदी गुरु जी, आखर गीत पुस्तक के ही गीत लेके आइल बानी। जेकर आप लोग पोस्टर पे देखले हो, खब आखर गीत के ही बात करे के बा आज के सेशन में। और गणपति सिंह गीत भैया, जयशंकर प्रसाद गुरु जी, आप सब लोगन के सादर प्रणाम। आदरणीय पंकज भैया, कौशल भैया, आदरणीय बीएम उपाध्याय गुरु जी, अरविंद्र श्रीवास्तव जी, बहुत बहुत प्रणाम बा आप सब लोगन के। अखिलेश्वर विश्वकर्मा जी, सादर स्वागत बा। बहुत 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 सुंदर आवाज। ये तो राउर आशीर्वाद बा भैया लोगन के, कृपा बा, आशीर्वाद बा। एक बार भैया लोग से भी आप लोग के रूबरू कराई। आज नाल पे संगत कर रहा बड़े बड़का भैया दिव्यांश विश्वकर्मा जी और पंकज पांडे भैया, बहुत सुंदर आप गायकी भी करेले भैया। और उधर सुनील पांडे भैया भी बाड़े। आप सब लोगन के प्रणाम बा। यह लोगन के बहुत बहुत आशीर्वाद रहेला हमरे पे। और मधुबाला सिन्हा आदरणीय के सादर चरण स्पर्श बा। आप सब लोगन के प्रणाम बा। और यह पुस्तक जो ना पुस्तक के आज लेके आइल बानी, आखर गीत, ये पुस्तक आप लोगन के अमेजोन पे भी उपलब्ध बा। ये पुस्तक में लगभग 73 से 78 गीत बा इनसा। और ये पुस्तक में हर प्रकार के गीत आप लोगन के मिली। चैती खोजब तब, चैता खोजब तब, जतसार गीत मिली, चैता सोहर मिली, आप लोगन के कजरी मिली। यह गीत के कजरी तो 3, 4, 5 गो कजरी आज कई लोग गौले भी बा। जैसे में रिमझिम पड़ेला फुहार, आई सावनी बहार, आदरणीय प्रियंका दीदी गौले बड़ी। एक पुस्तक के ही गीत बा, आदरणीय जेपी गुरु जी के ही लिखल गीत बा। और संजोली दीदी गौले 73 गीत बा यह पुस्तक में। और संजोली दीदी गौले बड़ी बरसेला मेघ जलधार हो कि सावन में फुहार पड़े बलमू। और डॉक्टर नित्य कुमारी नूतन दरणिया भी गौले बड़ी कि हरी हरी छहरी छहरी बरसे बदरा, भिजेली राधा रनिया ए हरी। कई गो गीत कई लोग गौले बा। तो ऐसे यह पुस्तक के पढ़ल जरूरी बा। हम भोजपुरी कलाकारन खातिर यह पुस्तक बहुत मायने रखेला। और आई एगो गीत, यह पुस्तक के ही गीत बा जौन की सब लोग माई खातिर लिखेला। तो गुरु जी भी एगो गीत माई खातिर लिखले बाड़े। आई सुनल जाओ 2 लाइन माई के गीत। बिसरी हो
माई नैया के कोटरी आखी के पुतरी, माई नैया के कोटरी आखी के पुतरी। केहू के तनो बिसारी, केहू के तनो बिसारी, कबो न बिसरी हो, कबो न बिसरी। माई नैया के कोटरी आखी के पुतरी, माई नैया के कोटरी आखी के पुतरी। हो रही से लागी, हो रही से लागी हमारे घर दुआरा, हो रही से लागी हमारे घर दुआरा। देवता मनावेले असारी के अचेरा, हो रही से लागी हमारे घर दुआरा। देवता मनावेले असारी के अचेरा। ओकरे अचरा के छाह भर हो, ओकरे अचरा के छाह, ओकरे अचरा के छाह, ओकरे अचरा के छाह भरे घर पसरी, भरे घर पसरी। माई नैया के कोटरी आखी के पुतरी, माई और अगली लाइन। अरे लेवना बिछौना के, लेवना बिछौना के बटोरे जगावे। ममता लुटाई के दुनिया भगावे। ओढ़ना बिछौना के बटोरे जगावे। ममता लुटाई माई दुनिया भगावे। बान्हल बान्हल चाहेल सुखावा, बान्हल चाहेल सुखावा, बान्हल चाहेल सुख सपना के गठरी। बान्हल चाहेल सुख सपना के गठरी, सपना के गठरी। माई नैया के कोटरी आखी के पुतरी, माई नैया के कोटरी आखी के पुतरी, माई नैया के कोटरी आखी के पुतरी। और लास्ट लाइन। कोई छीक मर जा तारे नजरिया, कोई छीक मर जा तारे नजरिया। अरे वही छीक मर जा तारे नजरिया। तावा पर जरावे महकावे बघरिया, तावा पर जरावे महकावे बघरिया। माई सूरज मनावे,
मोटरी आखी के पुतरी माई नैया के मोटरी आखी के पुतरी केहू के तनो बिसारी केहू के तनो बिसारी कबो ना बिसरी हो कबो ना बिसरी आई नैया के मोटरी आखी के पुतरी आई नैया के पुतरी माई नैया के मोटरी आखी के पुतरी हो आखी के पुतरी हो आखी के पुतरी। बहुत बहुत प्रणाम बाबा। और इस सेशन में बहुत लोग जुड़ल बा और सब लोगन के प्रणाम, सब लोगन से आशीर्वाद के कामना बा। बहुत सुंदर उपलब्ध, बहुत हार्दिक बधाई, बहुत बहुत प्रणाम आदरणीय बीएम उपाध्याय गुरु जी के और मनीष कुमार सिंह भैया, पंकज भैया, सुरेश कुमार भैया, अरविंद श्रीवास्तव गुरु जी, आप सब लोगन के प्रणाम और सादर चरण स्पर्श बा। जितना भी आदरणीय गुरु जी लोग ये लाइव सेशन में जुड़ल बाड़े, जितना भी लोग ये सेशन के देखा ताड़े, और एकर मेन पर्पज आज के लाइव सेशन में सिर्फ और सिर्फ आखर आखर गीत ये पुस्तक के बात हो रहा बा। और आपसे बतौली कि ये पुस्तक के बहुत सारा गीत बहुत लोग गौले बा और कुछ गीत जौन हमरा दिमाग में आवता, जौन कुछ हम देखले बानी, जौन कुछ पढ़ले बानी, ओके आप लोगन के बीच में लियाइल बानी। आप लोग सुनब सभे और अच्छा लगे तो आशीर्वाद देव। और हम जैसन भोजपुरी कलाकारन खातिर ये सब गीत एगो अनमोल रत्न बाटे। ऐसे कि ऐसा गीत आज के समाज में केहू लिखे वाला नहीं खे। भोजपुरी में जितना भी बा सब लोग अश्लील लिखता और लोग अश्लील गावे के प्रयास भी करता, गावता। लेकिन हम लोग आदरणीय गुरु जी के आशीर्वाद से, आदरणीय जयशंकर प्रसाद गुरु जी के आशीर्वाद से, बीएम उपाध्याय गुरु जी के आशीर्वाद से, आदरणीय बिमलेंदु गुरु जी के आशीर्वाद से, जितना गुरुजन जुड़ल बाड़े, आप सब लोगन के आशीर्वाद से ये भोजपुरी में जौन अश्लीलता आइल बा, ये भोजपुरी के जौन अस्मिता खतरा में बा, एके बचावे के प्रयास में लगल बानी जा, बचावे के प्रयास करता नहीं जा। जहाँ तक हो सकेला आदमी प्रयास कैले बा। तो आई एगो गीत और यह पुस्तक के आप लोगन के बीच में और रखतनी। बहुत सुंदर गीत बा और सुनी सभे और आशीर्वाद देव। और बहुत ही मनोरम गीत एगो लिखले वाले आदरणीय गुरु जी। चहकल ननकी चिड़ैया सजन अंगनैया में आ जाओ। तो आई सुनल जाओ ये गीत के। चहकल ननकी चिड़ैया सजन अंगनैया में आई जाओ। चहकल ननकी चिड़ैया सजन अंगनैया में आई जाओ। चहकल ननकी चिड़ैया सजन अंगनैया में आई जाओ। चहकल ननकी
लास्ट लाइन। बहुत बहुत प्रणाम बा आप सब लोगन के, और प्रयास रहे कि जितना हो सके ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। और एगो गीत, एगो दो लाइन के गीत और ये आखर आखर पुस्तक के आप लोगन के बीच बा। आखर आखर गीत पुस्तक के आदरणीय जितना गुरुजन बड़े के लिखल काची उमिरिया में देखली अयनवा, नयनवा हो उनकर बेधेला परनवा। ताई सुनल जावे है गीत के।
एगो लड़की सपना देखत दिया, उस सपना के ही बात कांची उमिरिया में देखली अयनवा नयनवा हो मोरा बेधेला परनवा। इतनी सुंदर भाव। और अगली लाइन एहू से बढ़िया लिखले बाड़े आदरणीय गुरुजी, देखी देखी रूपवा मन मुस्काली। आयना में रूप देख के देखी देखी रूपवा है राम, देखी देखी रूपवा मन मुस्काली। सपना के डोली में चढ़ी शर्माली, सपना के डोली में चढ़े शर्माली। सपना में दुल्हन आ, सपना में दुल्हन, सपना में दुल्हन सपने सजनवा। सपने में दुल्हन सपने सजनवा, वाह क्या बात है। सपने में दुल्हन सपने सजनवा, नयनवा मोहन करे बेधेला परनवा, नयनवा मोहन करे बेधेला परनवा। और अगली लाइन, चहके चकोरी चनरमा गोरी, चहके चकोरी चहके चकोरी चहके चकोरी, चहके चकोरी चनरमा अगोरी। होत अलोत जोत बिल खेली गोरी, होते अलोत जोत बिल खेली गोरी। काचरा है निमिया, काचरा है निमिया। अरे काचरा है निमिया, काचरा है निमिया, काचरा है निमिया। त टूटल सपनवा सजनवा, नयनवा मोहन करे बेधेला परनवा, नयनवा मोहन करे बेधेला परनवा। और काची उमिरिया में, काची उमिरिया, काची उमिरिया में देखली अयनवा, नयनवा मोहन करे बेधेला परनवा, नयनवा मोहन करे बेधेला परनवा, नयनवा मोहन करे बेधेला परनवा, बेधेला परनवा, बेधेला परनवा। और सादर प्रणाम बा आप सब लोगन के। कमेंट एको जाने के नहीं आवता उधर से, कुछ अच्छा नहीं लगत बा का, या तो फिर हमरे में कमेंट आवत होके चलत ना होके। आई आप लोग बहुत सुंदर गीत एगो और आप लोगन के बीच में राखत बनी। ओकरा बाद लगभग समय भी होई। और एक गीत में आदरणीय गुरु जी लिखले बाड़े, सब लोग माई के बारे में लिखेला, लेकिन आदरणीय गुरु जी लिखले कि बाटे भारी भारी के आपन दुलार बाबूजी, पिताजी के बारे में लिखले बाड़े।
तू ही हमनी के माथे के श्रृंगार बाबूजी। एगो बात आप लोगन के बीच में रखल चाहब कि जेकरा सर से अगर बाप के साया हट जाए, अगर पिता ना रहे जोना बेटा के, वह बेटा के हाल वही से पूछल जा तो उहे बताई कि बाबू के ना रहले का होखेला, कितना परेशानी होखेला, कितना लोगन के झेले के होखेला। ऐसे हमरा ख्याल से यह देख के आदरणीय गुरुजी लिखले बने। आई सुनल जाओ एगो गीत और ओकरा बाद जैसन आदेश होखी। कुछ कमेंट आवत नहीं खन, अगर कमेंट होत भी होखी तो हमरा मोबाइल पे चलत नहीं बा, ऐसे क्षमा प्रार्थी बनी। और जे भी लोग ये लाइव सेशन के देख रहा बा, जे भी ये लाइव सेशन में जुड़ल बा, आप सब लोगन के हार्दिक अभिनंदन, वंदन, स्वागत, प्रणाम पाव लगी। दसों नह जोड़ के प्रणाम करतानी। और जितना गुरुजन लोग बाड़े, जितना गुरुजी लोग बाड़े, सब लोगन के सादर चरण स्पर्श बा। और हम भोजपुरी लोक गायक अखिलेश कुमार विश्वकर्मा आप लोगन के बहुत बहुत स्वागत करतानी ये पेज पे, ये पटल पे, जौना के माध्यम से आप लोग हमरा के सुनतनी और ये पुस्तक के बारे में आप लोग जानतनी। ये आखर गीत आदरणीय जयशंकर प्रसाद द्विवेदी गुरु जी द्वारा रचित ये पुस्तक आप लोगन के बीच में प्रस्तुत बा। कुछ गीत प्रस्तुत बा। ये पुस्तक भी आप लोगन के उपलब्ध बा। आप लोग चाहब तो आदरणीय गुरु जी से संपर्क करके मंगा सकीले, ले सकीले। तो आई एगो गीत और आप लोगन के बीच में। आदरणीय आप लोगन के बीच में समर्पित एगो बाबूजी के गीत। बाटे भरी भरी के आपन दुलार बाबूजी तेरी, बाटे भरी भरी के आपन दुलार बाबूजी हमनी के माथे के श्रृंगार बाबूजी तुई, हमनी के माथे के श्रृंगार बाबूजी तुई, हमनी के माथे के
लहरे विपत्ति कैसन लहरे उनके सामने न ठहरे सहल समय कमार हरि और सहल सहल समय कमार हरि बारी बाबूजी सोही हमनी के माथे के श्रृंगार बाबूजी सोही हमनी के माथे के श्रृंगार बाबूजी सोही हमनी के माथे के बाटे भरी भरी भारी भरी और बाटे भरी भरी नारे बाटे भरी भरी नारे बाटे बाटे भरी भारी आपन बाटे भरी भारी आपन दुलारी बाबूजी हमनी के माथे श्रृंगार बाबूजी हमनी के माथे के श्रृंगार बाबूजी हमनी के माथे के श्रृंगार बाबूजी हमनी के माथे हमनी के माथे हमनी के माथे। बहुत बहुत प्रणाम आप सब लोगन के। और एगो गीत बहुत सुंदर आदरणीय गुरु जी लिखले बाड़े। एगो बिरहिन के व्यथा ऐसे लिखले बाड़े आप लोगन के बीच में वो गीत भी प्रस्तुत बा। बस एक लाइन वो गीत सुनवला के बाद एगो और अपना गांव गिराव से जुड़ल अपना मिट्टी से जुड़ल एगो गीत लिखले बाड़े आदरणीय गुरु जी। वो गीत के भी बस एक एक लाइन आप लोगन के बीच में रखब और जौन त्रुटि होखी गावे बजावे में जौन भी त्रुटि होखी आप लोग क्षमा करब। आशीर्वाद के कामना बा आप लोगन से आशीर्वाद देव। आइए एगो गीत बस एक लाइन आप लोगन के बीच में रखत बनी। अरे पगली कोयलिया काढ़ी करे जा पियऊ के गोहरा बेले पगली कोयलिया काढ़ी करे जा पियऊ के गोहरा बेले छिजत राह निहारी कोयलिया मिलन के आस जगावेले छिजत राह निहारी कोयलिया मिलन के आस जगावेले पगली कोयलिया काढ़ी करे जा पियऊ के गोहरा बेले पगली कोयलिया काढ़ी करे जा पगली कोयलिया काढ़ी करे जा पियऊ के गोहरा बेले छिजत राह निहारी कोयलिया मिलन के रास जगावेले छिजत राह निहारी कोयलिया मिलन के रास जगावेले कितने दिन में सुधिया आइल अलम न भेटल कोक जुराई कितने दिन में सुधिया आइल अलम न भेटल कोक जुराई कैसे मन बसंत अब गाई कैसे मन बसंत अब गाई भुलल राग सुनावेले कैसे मन बसंत अब गाई भुलल राग सुनावेले छिजत राह निहारी कोयलिया मिलन के रास जगावेले छिजत राह निहारी कोयलिया मिलन के रास जगावेले
से मेह मेह रूधल बा जब से कंठ कंठ रूधल बा तब से साचल बात जोगावे खातिर साचल बात जोगावे खातिर बेरी बेरी समझावे ले साचल बात जोगावे खातिर समझावे ले सिजत राह निहारी कोयलिया मिलन के रास जगावे सिजत राह निहारी कोयलिया मिलन के रास जगावे पगली कोयलिया काढ़ी करे जा पगली कोयलिया काढ़ी करे जा पियौ के गोहरावे ले सिजत राह निहारी कोयलिया मिलन के रास जगावे सिजत राह निहारी कोयलिया मिलन के आस जगावे मिलन के आस जगावे। और देखिए लिखनहार आ गवनिहार दोनों के बहुत बहुत बधाई सादर प्रणाम बा। और आदरणीय मधुबाला सिन्हा आदरणीय के सादर चरण स्पर्श अरविंद श्रीवास्तव गुरु जी कुछ टाइम के लिए आप लोगन के कमेंट ना आवत रहे ऐसे मन बड़ा उदास होकर रहे। दिवाकर उपाध्याय आदरणीय के सादर प्रणाम बा। और आई एगो लास्ट गीत जौन की एकदम गांव गिराव से जुड़ल गीत बा आप लोगन के बीच में राखत बानी। आखर गीत पुस्तक में इहो गीत आप लोगन के मिली जौन की अपना गांव गिराव से जुड़ल बा अपना मिट्टी से जुड़ल बा। अरे मड़ई छानी घर बैठिका अरे बसत रहल परान हेराइल कहवा मोर दलान हेराइल कहवा मोर दलान हेराइल कहवा मोर दलान हेराइल कहवा मोर दलान मड़ई छानी घर बैठिका मड़ई छानी घर बैठिका मड़ई छानी घर बैठिका बसत रहल परान हेराइल कहवा मोर दलान हेराइल कहवा मोर दलान हेराइल कहवा मोर दलान हेराइल कहवा मोर दलान। घर से भर के बात बिहाने जात तेल राखी सिरहाने घर से भर के बात बिहाने जात तेल राखी सिरहाने माई खातिर बबुआ रोवे माई खातिर बबुआ रोवे माई खातिर बबुआ रोवे माई खातिर बबुआ हेरी आपन सकल जहान
बहुत बहुत प्रणाम बा आप सब लोगन के। और जितना भैया लोग जुड़ल बड़े आदरणीय गुरुजी, जय जय शुभाशीष बाबू, सादर चरण स्पर्श बा आप सब आदरणीय लोगन के, आप सभी गुरु लोगन के। एक बार पुनः हम भोजपुरी लोक गायक अखिलेश कुमार विश्वकर्मा और बड़े भैया दिव्यांश विश्वकर्मा और आदरणीय पंकज भैया और सुनील भैया, आप सब लोगन के सादर चरण स्पर्श करत बानी जा। और आज के सेशन इसे विराम लेतानी जा। और जेकर नाम छूट गई लोखे बोले में, जेकर नाम ना बोल पौले होखी क्षमा प्रार्थी बानी। बार बार पाव लगी लगतानी, सब लोगन के पलगी करतानी। और सादर आभार बा एहे सारण भोजपुरिया समाज के आदरणीय विमलेंदु भूषण पांडे गुरुजी के, आदरणीय जयशंकर प्रसाद द्विवेदी गुरुजी के, आप सब लोगन के सादर आभार बा, चरण स्पर्श बा और आशीर्वाद के कामना बा। एजे आज के सेशन के विराम ले जी। आप सब लोगन के चरण में सादर प्रणाम। जय भोजपुरी, जय भोजपुरिया, जय हिंद, जय भारत।